मम्मी, मम्मी। हाँ? अच्छा, मंदिर में होगे? हाँ। मम्मी, पूजा करते रहो टाइम, एक बारी बाहर आओ, आपसे बात करनी है, जल्दी आओ। वो मम्मी, मैं न्यू कहूँ था कि कोई बात, आरती ले ले। अरे मम्मी, आरती ले राखी है। मैं न्यू कहूँ था कि मन्ने कंप्यूटर लाणा है। अर सारे दोस्तां पै कंप्यूटर है, मेरे पै कोनी। तो इसके बारे में पापा तै बात करना है। मम्मी, मन्ने आप तै बता दी, पापा तै आप कर लियो बात, मेरे तै ना करी जा पापा तै बात, ठीक है ना? आप कह दियो, मेरा काम था आप तै बताना, बाकी आप देख लियो, पूजा कर लो, ठीक है? मैं भी चल रहा हूँ। आ जाओ। हाँ, बस। बैठ जाओ, पानी पी। ले, ले। ले, पानी पी ले। बैठ जा। छोरा कड़ै जा रहा है? दोस्तां धोरै जा रहा है। दोस्तां धोरै जा रहा है? हाँ, वो कंप्यूटर का भी कह था, मम्मी कंप्यूटर लेना है मेरा। कंप्यूटर भी लेना पड़ेगा, अगर पढ़ावांगे तो। आगे न्यू कहूँ था मैं, छोरे भर्ती की तैयारी कर रहे हैं, यो भी किमे कर रहा है के? क्यों मेरे आगे तो किमे बतावै कोनी हो। जाया तो करै, सवेरे उठ कर रेस मारण तो। जावै है तो किमे ले रहेगा, और किसे की पूछ ले। म्हारा खात्तर थम इतना करण लाग रहे, खुद कानी ध्यान दे ल्या करो थम। मन्ने के बता पहलवान बनना है। ये 16-16 घंटे ड्यूटी करण लाग रही है, हाड न्यू ही कोन चालेंगे। कोई बात नहीं, यो है भविष्य अपना, ठीक? यो किमे लिख पढ़ के, खा पी के किमे दही में पड़ जाएगा ना, तो किमे भर्ती भर्ती देख के किते लाग जाएगा, ठीक है? और आपां ने किते दिक्कत कोनी आओगी आगे, ठीक है? कि आपां काम करते रहवांगे, यो नौकरी लग जाएगा, बहू आ जाएगी, ना तन्ने काम करना, ना मन्ने करना, फिर आप उस आगे से पोते हो जाएंगे, पोती हो जाएगी, खेलांगे उन गेल्यां बता। इतनी लंबी ना सोचो, ये मैं थारे खातिर ल्याऊँ अदरक की चाय। हाँ, लिया जा, ठीक है। ले आऊँ। लिया। ये बात भी सोच सोच के जी प्रसन्न तो हो जा है। हेलो, हाँ भाई, अरे काम यार 5 मिनट में हो गया काम तो मेरा। अरे मेरे पापा ने कंप्यूटर दुआ दिया नया, तन्ने बेरा कोनी के? एक बार कही थी तेरे भाई ने, एक के बारी में दुआ दिया कंप्यूटर नया, कंपनी का कंप्यूटर है रे, डेल का। और स्पीकर भी एक नंबर के ओरिजिनल। हाँ हाँ भाई। हैं? अरे किसा काम करूं था मैं भाई, सारे दिन गाने सुनूं। अर वो की वेब सीरीज देखी है के तन्ने? वेब सीरीज देखा करे तेरा भाई सारे दिन। अच्छा ठीक है। हैं? भाई तेरी आवाज कोनी आती यार, कट कट के आवै तेरी आवाज। मैं मिलाऊं तेरे धोरै, ठीक है, मैं मिलाऊं तेरे धोरै, रुक। अहंकार किस बात का यार, सभी तो क्षण भंगुर। अहंकार किस बात का यार, सभी तो क्षण भंगुर। ओ, उरा। हाँ, हाँ, तेरे तै कहूँ हूँ, उरा। हाँ, बोलो। कित जा है? रेस मारण जाऊँ था। इस हुलिये में रेस मारण जा है, ये कानां में लीड है और सिर पर टोपी। तो क्यों है पापा, फैशन है वो तो। फैशन कोनी, ये कानां में जो लीड है ना, इसतै एक्सीडेंट तन्ने बेरा कितने होने लग रहे हैं। मेरा एक्सीडेंट होगा के पापा, देश तै न्यारा। ये लगा के कानां में, सिर पर टोपी है, शर्म आनी चाहिए। कसरत करने के काम सैं थारे। टोपी पहरण तै पापा बाळां में धूल मिट्टी कोन जावै, समझे? अच्छा, बाळां में। कमाल करो पापा, अब मेरी ज्यादा टेंशन ना लेओ, ठीक है? टेंशन कोन लेऊं? हाँ। जब तू बाप बन जाएगा ना, मेरी जगह पा जाएगा, उस दिन तेरे सारा बेरा पड़ जाएगा टेंशन के चीज हो सै। और जा, इन्हें काढ के आ। पापा, आपने तो कदे रेस मारी कोनी, ठीक सै? जब भी आज पेट्रोल पंप पे तेल घालो लोगां की बाइकां में, ठीक सै? मन्ने तो जाण दो कम तै कम रेस मारण। बेफालतू में। अरे सुणै है के? हाँ। थोड़ा तेल लाइए। लाऊं। ले। क्या करोगे तेल का? अरे उरे लगाऊंगा इसमें। इससे कुछ कोनी हो। ये जूते देखियो, क्या हालत हो रही है इनकी। इनकी क्या हालत हो रही है? ठीक सै। ये सारे पाटे पड़े और इनमें कील भी चालण लाग जाएंगी। नए कोनी ले जांदे थारे पे? नए ना के नए हैं, डेढ़ एक साल सारा होया इन्हें ले आए ना। सारे पाटे पड़े, देखियो, देखियो। ये पाटने तो कोन थे, तन्नै बेरा मैं तो इतने पहरदा भी कोनी, वो टिंगर पहर ले है, इस वजह तै उसने थोड़े ही इनकी हालत कर दी ना। देख, नुक्के के नुक्के नए पड़े हैं, देख हर ते, ये देख। ये क्यों रे? देखियो, क्यों रे ये? चलो, किम्मे कोनी रहा, ठीक सै, हो जाएगा नुए टाइम पास, गेर दे इन्हें। किम्मे कोनी बिगड़ रहे इनका। मैं लगाऊं के? ना, लगा लिया। Mummy, mummy. ले, वो तेरा शहजादा भी आ गया। कित था यो? स्कूल में तै आया है, थम भी पीछे पड़े रहो। आजा बेटा। मम्मी। पापा। हाँ। हमारा स्कूल का ना टूर जागा। टूर जागा? और फिर? और मैं भी जाऊंगा टूर पे। अरे ना मम्मी, मैं वड़े तै ना बढ़िया बढ़िया फोटो खींच के लाऊंगा, वीडियो बना के लाऊंगा। और आप देखोगे ना तो आपने भी इसा लगेगा कि आप भी मेरे गेले ही जा रहे हो। अच्छा। हाँ, देखियो आप मम्मी, आप भी देखियो, खुश हो जाओ, एकदम राजी हो जाओगे। पापा, बेरा के आपने पर है ना एक कैमरा दुआना पड़ेगा मेरे तै। कैमरा? हाँ, कैमरा ज्यादा कोनी आओ, 20-25 हजार का होगा बस। 20-25 हजार का? हाँ, हाँ, 20-25 हजार का ही होगा बस। ले देंगे, कैमरा ले देंगे, लेकिन बेटा ये डटना पड़ेगा कैमरा खातर तो। टूर पे पापा परसों जाना, डटना कुकर पड़ेगा? बेटा, ले दूंगा मैं कैमरा, यो मैं प्रॉमिस करूँ तेरे ते, ले दूंगा कैमरा, लेकिन इब डट जा। हाँ, टूर पे चला जा तू। ना, ना, बाद में के, जरूरत तो मन्ने इब है। मेरे सारे दोस्तां पे 50-50 हजार के फोन है, आईफोन ले रहे हैं, और मेरे पर ना फोन, ना कैमरा, ना किमे, मैं के करूंगा जाके फिर? आप तो मन्ने बाइक की भी कही थी यार, आपकी वा बाइक आज तक कोनी आई। आपने कद करा था प्रॉमिस मेरे ते? मम्मी बता दो, आप तो आगे करा था कि बाइक ला देंगे, कि मैं जब 12वीं में होऊंगा बाइक आ जाएगी। देख लो, इब तक कोनी आई है मेरी बाइक। और आप इब कैमरा करो प्रॉमिस, जब मैं बुड्ढा हो जाऊंगा ना, जब आप कैमरा लेकर आओगे। दिवाण नाटक दा, हाँ, लेकिन इब रुक जा बेटा, इब फिलहाल थोड़ा सा बजट गड़बड़ा रहा है घर का, ल्या देंगे फिर तन्ने, ल्या देंगे। सही है पापा, मैं क्यों मांग लूँ ना जब आपका बजट ही गड़बड़ा हुआ है। सही है, मेरे दोस्तां में मेरी बेइज्जती हो हमेशा सिर्फ आपकी वजह तै। सही है, आप चाहते कोनी, मन्ने चाहते कोनी आप। ठीक सै, मन्ने बेरा, रहण दो, मन्ने ना टूर टार पर जाना, अपने रुपये आप अपने धोरे रखो, ठीक है? तू न्यू करी, तू टूर पे चला जा, हम तेरे बाइक भी ल्याके दूंगा मैं, बेटा, मैं बाइक भी ल्याके दूंगा तन्ने, हैं, और सारी चीज ल्याके दूंगा, कैमरा भी ल्याके दूंगा, लेकिन तू है ना, थोड़ी सी थ्यावस राख। थोड़ी सी थ्यावस में आप बुड्ढे हो लोगे, आपकी थ्यावस कोनी आवे। सही है, सही है, कोई ना, आप अपने रहो, मन्ने जाना ही कोनी टूर पे। अरे तू टूर पे चला जा। मन्ने जाना कोनी, आप अपने ऐश करो, जाओ पेट्रोल पंप पर। अरे 100 रुपये ले जाइए फालतू, 100 रुपये फालतू दे दिए इसने। जाण दो ना, क्यों सिर पे चढ़ा रखा है? काल तो के मांग लेगा यो। सिर की बात कोनी, तड़के बालक सै, के बेरा के कहानी कर लेगा, बता कित बड़ांगे। सिर पे चढ़ाया तो न्यू यो। इकलौता अपना बहू है यो। सिर पे चढ़ा रखे। चढ़ा रखे। कौन सा कुएं में पड़ूं? दिमाग खराब हो गया। बेरा ना इतना धन कड़े लेके जाऊंगे। एक मेरे माँ बाप सैं के, पूरा के कोनी। एकलौता छोरा हूँ, या तो उनने दिखती कोनी। हर चीज ने मना कर दें, इब लाऊंगा, इब लाऊंगा, इब लाऊंगा। बेटा, इब कानी प्रॉमिस करूँ तेरे ते, इब कानी पक्का दुआऊंगा। तो दुआऊंगा। और दोस्त मेरे यार सारा दिन मजाक बनाए जाए। प्लान नाट गए, टूर भी कैंसिल। छोड़ यार, दिमाग खराब कर दिया यार। भूख भी लाग गई यार। अरे हाँ, वो बटवा लाया था ने, यो वो ही बटवा है जो पापा सब तै छुपा के रखा करते। कितना धन पाऊंगा इसमें, देखूं। अरे, यो तो खाली पड़ा है। अरे यार, डायरी। अच्छा, या वा डायरी है जिसमें सब कुछ लिख रहा है, किस पे कितने लेने हैं और कद लेने हैं। आज पढ़ां, ये लिख रहा है इसमें, 35,000 बेटे के कंप्यूटर के लिए सेठ से उधार, 15,000 बेटे की ट्यूशन की फीस के लिए लिए उधार। पापा, बिजली का बिल 5 महीने से पेंडिंग, दूध वाले के 6 महीने से पेंडिंग, राशन 4 महीने से पेंडिंग। पापा, आप तै कितना गलत सोचूं था मैं, पर अड़ै तो मैं गलत निकला। आप तो पापा हीरा हो, हीरा। आपने मेरे खातर 35,000, 15,000 ट्यूशन की फीस। पापा, आपके आगे किस मुंह तै आऊं मैं? के कहूं आपका? पापा। कदमों में कभी भी इंसान को फटा जूता नहीं पहनना चाहिए, इससे इंसान की औकात का पता चलता है। यो फटा जूता पहनते रहे। पापा, you are great, papa, you are great. मैं तो इस लायक भी कोनी आपके कदमों के जूते मैं पहर सकूं। मम्मी। मम्मी, पापा कित है? तेरे कमरा में बेटा। ठीक। क्या हो गया? कुछ ना। पापा, पापा। अरे। पापा। इसकी रोटी खा ली कि नहीं? दोपहर में गया था, सांझ होगी। रोटी खा ले जा। हांडी जा सारे दिन। घाल दे रोटी। तेरे क्या हो गया? नू क्यों रहा है तू? क्या हो गया? क्या हो गया इसके? तन्ने किमे कह तो नहीं दी? ना, मन्ने कोनी कही कुछ। क्या हो गया रे? क्या हो गया? पिता का ऊंचा नाता, अरे चुप हो। जन्मदाता है। चुप हो जा। क्या बात होगी? अरे क्या बात होगी? ईश्वर के, देख लो सेवा करके। अरे ये क्यों उठा रहा है तू? छोड़। पाओगे, ये रही ना, नीचे। पछताओगे। चुप हो जा, जो बेटा क्या बात है बेटा? चुप हो। उम्र भर सुख नहीं पाता। कोई बात नहीं, चुप हो, चुप हो। किसी ने किमे कह दी के? क्या बात होगी तो? रो क्या रहे हैं? पापा, इतना प्यार क्यों करो मेरे पे? यो सवाल पूछण का कोनी होंदा। हर माँ बाप आपके बालक ते प्यार करें, ठीक है? पापा। मैं के न्यारा सूं? पापा, आपने तो अपना बाप होने का फर्ज पूरा निभाया, पर मैं आपका बेटा ना बन सका पापा। मैं आपका बेटा। तू पापा, मैं इन जूतां नै अपने पैरां में पहरण के भी लायक कोनी। राज, तन्नै बेरा है, आज इसका जन्मदिन है। 8 नवंबर का है ना? आज इसमें कति बदलाव आ गया। आज इसनै माँ बाप की कदर करणी आगी, आगी नै, आगी। अरे नै दे गेर, ठीक सै, मैं भी नए ल्याऊंगा, ठीक। अरे एक काम करां ना, केक की तैयारी कर ले, तू ल्यावैगा के मैं ल्याऊं? मैं ले आऊंगा। तू ल्यावैगा ना? हाँ। ठीक सै, तो चल तैयारी कर तू। चलो। चलो, चलो। पिता का ऊंचा नाता, जन्मदाता है माता। रूप दोनों ईश्वर के, देख लो सेवा करके। जगत में तो मैं आज तै फैशन करना छोड़ दूं, फैशन कोनी करूंगा। लगा लगा, लेकिन एक्सरसाइज के टाइम पर नहीं। जो बेटा इन्हें सताता, उम्र भर सुख नहीं म्हारा टाइम में कोनी आया करते भाई ये। राम राम दोस्तों, इस कहाणी के माध्यम तै हम या दिखाणा चाहवां थे कि बाबू उस नारियल की ढाळा हो सै जो ऊपर तै कठोर अर भीतर तै कति नरम हो सै भाइयो। विद्वानां नै माँ को धरती का दर्जा दिया है, तो बाबू भी आसमान तै कम कोनी। हमारे गुरुजी कृष्ण तंवर जी ने बड़ी सुंदर लाइन लिखी है माँ बाप के ऊपर। मैं आप सबके सामने कहना चाहूँगा वे लाइनें। कदर करे ना मात पिता की वो नर तो नादान है, कदर करे ना मात पिता की वो नर तो नादान है, समझो शैतान है, मानो हैवान है। पिता का ऊंचा नाता, जन्मदाता है माता, रूप दोनों ईश्वर के, देख लो सेवा करके। जगत में यश पाओगे अर नहीं तो पछताओगे। जो बेटा इन्हें सताता, उम्र भर सुख नहीं पाता। चार धाम इनके चरणों में और 68 स्नान है। कदर करे ना मात पिता की वो नर तो नादान है। दोस्तों, अपणा बाबू का दिल कदे ना दुखाइयो रे, कदे ना दुखाइयो। जय हरियाणा, जय हरियाणवी।